नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमके यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो पांच ऐसे जबरदस्त खतरनाक छत्तीसगढ़ी मूवी के, जेहर के संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जब भी रिलीज होही तब सारा छत्तीसगढ़ी फिल्म के रिकॉर्ड ला तोड़े के दम रखथे। तो संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा अपन बर वीडियो ला स्टार्ट करथन। लेकिन ओकर से पहले संगवारी हो, अगर आप मन चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब बिल्कुल करिए, काबर के संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, अपन बर सीधा सीधा वीडियो स्टार्ट करथन। तो सबसे पहली बात करथन संगवारी हो, मया बिना रहे नहीं जाए। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म ला लेके आत हवय एवीएम फिल्म प्रोडक्शन, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला छत्तीसगढ़ के एल्बम स्टार अउ एल्बम क्वीन देखे बर मिलही, भाई बहन के जोड़ी संगवारी हो, जेमन ला आप मन करण चौहान अउ किरण चौहान दोनों झन के नाम से जानत हो। ये मन संगवारी हो छत्तीसगढ़ के बहुत सारा छत्तीसगढ़ी एल्बम मन में काम करे हवय, साथ ही साथ भोजपुरी और नागपुरी एल्बम मन में भी काम करे हवय, जेहर के संगवारी हो अच्छा खासा मिलियन में व्यूज प्राप्त कर चुके हवय। जी हाँ संगवारी हो, ये दोनों झन के जोड़ी लेके आत हवय, भाई बहन के जोड़ी ला हमन पहली बार प्रेमिका के जोड़ी में देखबो। ये मूवी ह संगवारी हो हमन ला 4 अप्रैल के छत्तीसगढ़ में रिलीज हो जाही। जी हाँ संगवारी हो, 4 अप्रैल के आप मन के नजदीकी सिनेमा घर में आप मन ये मूवी ला देख सकत हवा, अगर सब कुछ सही रही त। अगर हो सका संगवारी हो कुछ कारण आ जाही त बीच में एकर रिलीज डेट ला आगे भी हटा सकत हवय, लेकिन फाइनली तो संगवारी हो एकर 4 अप्रैल के रिलीज डेट बताए गे हवय। बात करथन संगवारी हो अगला फिल्म, जेकर संगवारी हो मैं बेसब्री से इंतजार करत हवं संगवारी हो। मैं बात करत हवं फिल्म दंतेला के। जी हाँ संगवारी हो, एकर दो ठा टीजर आ चुके हवय और दोनों टीजर ला देख के आप मन अनुमान लगा सकत हव कि छत्तीसगढ़ में भी हॉरर फिल्म बन सकथे और किस लेवल का हॉरर फिल्म बनत हवय, आप मन ये मूवी के टीजर ला देख के अंदाजा लगा सकत हव। जी हाँ संगवारी हो, एमा के मेन कलाकार में हमन ला देखे मिलही एवरग्रीन विशाल, जेहर की संगवारी हो छत्तीसगढ़ में अउ कई ठक छत्तीसगढ़ी फिल्म में काम कर चुके हवय। अउ आप मन बता देना चाहत हव संगवारी हो, फिल्म के जो बीजीएम हवय, मतलब के जो बैकग्राउंड साउंड हवय, ओला सुन के संगवारी हो आप मन के रोंगटा खड़ा हो जाही। त संगवारी हो, 24 जनवरी 2025 के ये मूवी ह हमन ला आप मन सब्बो झन के नजदीकी सिनेमा घर में देखे बर मिल जाही। एमा साथ ही साथ आप मन ला अमन सागर अउ अनिल सिन्हा मन अउ बहुत सारा कलाकार आप मन ला देखे बर मिलही ये मूवी म। त संगवारी हो, इंतजार बिल्कुल करत रहा, दंतेला मूवी के देखे बर जरूर जाहू, भुलाहू झन। बात करथन संगवारी हो अगला फिल्म, जेकर नाम हवय संगवारी हो टीना टप्पर। जी हाँ संगवारी हो, टीना टप्पर मूवी के ऑफिशियल रिलीज डेट भी आ चुके हवय, 24 जनवरी 2025 के ये मूवी संगवारी हो आप मन के नजदीकी सिनेमा घर में रिलीज होइया हवय। एकर रिलीज डेट संगवारी हो कुछ आने रिहिस हवय, लेकिन ओला कुछ कारणवश हटा के अब ये मूवी के रिलीज डेट आगे बढ़ा दे गे रिहिस हवय, जेर के संगवारी हो 24 जनवरी के ये मूवी ह फाइनल हो चुके हवय, रिलीज होए बर पूरा छत्तीसगढ़ में तैयार हो चुके हवय। जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला अमलेश नागेश अउ इल्सा घोष देखे बर मिलही। एमन के पहली भी जोड़ी देखे रहेन संगवारी हो, ले शुरू होगे मया कहानी, जेर के संगवारी हो छत्तीसगढ़ के पूरा बॉक्स ऑफिस ला फाड़ के रख दे रिहिस हवय। ये फिल्म ला बनात हवय संगवारी हो प्रणव झा जी ह। त देखथन संगवारी हो ये दोनों झन के जोड़ी प्रणव झा जी के साथ में कतका बड़े बवाल मचाथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। वैसे भी ये मूवी के सॉन्ग वगैरह मन भी आ चुके हवय, अगर आप मन नहीं देखो तो आप मन जाके यूट्यूब चैनल में देख सकत हव। बात करथन संगवारी हो अगला फिल्म, जेकर नाम हवय संगवारी हो जगमोहन उर्फ छन्नू। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म लेके आत हवय मोहित साहू जी, जेमा मेन कलाकार में संगवारी हो हमन ला अमलेश नागेश जी देखे बर मिलही। संगवारी हो, ये मूवी 2026 में रिलीज किए जाही। अभी सिर्फ एकर पोस्टर रिलीज किए गे हवय। अउ संगवारी हो, देखथन कि ये मूवी में अउ कौन कौन सा नया नया कलाकार रखथन, तो एकर बारे में एक ठा सेपरेट वीडियो बनाहा संगवारी हो, जेमा कि आप मन ला पता चल जाही कि ये मूवी में अउ कौन कौन कलाकार हो सकत हवय तेला। त संगवारी हो, इंतजार करत रहा, मोहित साहू के द्वारा लेके आत हवय जगमोहन उर्फ छन्नू। अउ ये मूवी ला संगवारी हो हिंदी, ओड़िया, बंगाली, भोजपुरी, छत्तीसगढ़ी, पैन इंडिया रिलीज किए जाने वाला मूवी है संगवारी हो। जी हाँ, बहुत बड़े बिग बजट के साथ में हाई लेवल में बनात हवय संगवारी हो जगमोहन उर्फ छन्नू, जेमा मेन कलाकार में हमन ला मनु कुरैशी देखे बर मिलही। त आप मन ये मूवी के इंतजार करत हव धनी, त कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। बात करथन पहला मूवी के संगवारी हो, जेकर नाम हवय हंडा, हंडा 2। जी हाँ संगवारी हो, हंडा जैसे कि आप मन देखेच हो छत्तीसगढ़ में पूरा बवाल मचा के रख दे रिहिस हवय, जब एकर पहला पार्ट आइस हवय। अउ लास्ट में संगवारी हो हिंट दी गे रिहिस हवय मूवी के 2025 में एकर सेकंड पार्ट लेके आबो बोल के। त जी हाँ संगवारी हो, अगस्त में ये मूवी के सेकंड पार्ट अवइया हवय। अगर सब कुछ सही रही त अगस्त 2025 के हमन ला हंडा 2 मूवी देखे बर मिल जाही। जी हाँ संगवारी हो, एमा के कलाकार कौन कौन हवय, ये सब चीज के बारे में सेपरेट वीडियो बनाहा संगवारी हो, एक अलग से हंडा 2 मूवी के नाम से। त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। त संगवारी हो, आप मन हंडा मूवी के पहला पार्ट ला देखे हवा धनी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता के आप मन ला कैसे लगे हवा तेला। त ये तो रहिस हे संगवारी हो छत्तीसगढ़ के टॉप 5 बेस्ट मूवी। त संगवारी हो, असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, वो ला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। आप मन के कमेंट ला पढ़ के हमन आप मन के कमेंट के ऊपर में वीडियो जरूर बनाबो। त ये पांचों मूवी में से संगवारी हो, आप मन कौन सा मूवी के ज्यादा बेसब्री से इंतजार करत हवा, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करे बर बिल्कुल झन भुलाहा। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।